सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवाळेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। विपत्तिपतिघाय सब्बसम्पत्तिसिद्धिया सब्बदुक्खविनासाय परित्तं ब्रूत मङ्गलन्ति। श्रद्धेय भिक्षुसंघ, बुद्ध, धर्म व संघप्रति श्रद्धा दुपिं सकल श्रद्धालुपिंया नापं थुगु विहारय् उपस्थित जुयाजुयापिं झाःपिं सम्पूर्ण उपासक उपासिकापिन्त मंगल कामना यानाच्वना। थौं थुगु सिद्धिमंगल बुद्ध विहारय् भगवान बुद्धया उपदेशयात लुमंकाः वसपोलं उपदेश यानाः बिज्याना तया बिज्याःगु अनुसारं झीसं पुण्य साधन यायेगु अवस्थाय्, कुशल कार्य यायेगु अवस्थाय्, उकिं झीत रोग व्याधि भय अन्तराय विघ्न बाधा हटय् जुयाः सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायुया नापं जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु आनिशंस दुगु थुगु परित्राण पाठ यानाच्वना। अथे झीसं मन्तब तयाः भिक्षु संघपिनिपाखें परित्राण पाठ याना बिज्याइगु अवस्थाय् उकियात परित्राण जक मधासें महापरित्राण पाठ धकाः नं धाइगु जुयाच्वंगु दु। थुके न्हापां ब्वनागु गाथा रे परित्राण पाठ न्यनेगु अवस्थाय् हं झीत विभिन्न प्रकारया रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न बाधा हटय् जुयाः सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायुया नापं थःथःम्हं नं इच्छा यानागु परम शान्तगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु थ्व महापरित्राण पाठया आनिशंस जुयाच्वंगु दु। उकिं सम्पूर्ण दुःख मदय्‌केया निंतिं, सम्पूर्ण भय मदय्‌केया निंतिं, सम्पूर्ण झीत जुयाच्वंगु, समाजय् जुयाच्वंगु विभिन्न प्रकारया रोग इत्यादि हटेया निंतिं नं महापरित्राण पाठ यानाः भय विघ्न बाधा, उपद्रव, भूत प्रेत इत्यादिपिन्सं दुःख बियाच्वंगु दत धाःसा नं उकियात हटे याना छ्वये फुगु, सीका छ्वये फुगु, मदय्‌का छ्वये फुगु परित्राण पाठ भगवान बुद्धया सत्य वचन जुयाच्वंगु दु। थथे झीसं पुण्य साधन यायेगु अवस्थाय्, कुशल कार्य यायेगु अवस्थाय् थुके न्हापां झीसं भगवान बुद्धया महत्व, वसपोलं कना बिज्याःगु उपदेश शिक्षाया महत्व नाप नापं वसपोलया श्रावक संघपिनिगु महत्व गुणयात झीसं लुमंकाः पुण्य साधन यात धाःसा इनं झीगु श्रद्धा प्वातीगु जुयाच्वंगु, श्रद्धा बलय्‌गु जुयाच्वंगु, श्रद्धा उत्पन्न जुइगु जुयाच्वंगु। श्रद्धा मन्त धाःसा झीसं पुण्य साधन याःसां तबि नं झीत गुलि पुण्य प्राप्त जुइमाःगु खः, उलि पुण्य प्राप्त जुइगु मखयाच्वंगु। उकिं बुद्धया गुण, झीसं बुद्ध पुजा यानागु अवस्थाय् बुद्ध गुण गुंगूयात ब्वनाः पुजा याये धुन। उथें तुं धर्मया खुगू गुणयात लुमंकाः धर्मयात नं पुजा याये धुन। उथें तुं संघ गुण गुंगूयात ब्वनाः लुमंकाः स्मरण यानाः संघयात नं पुजा याये धुन। उकिं नं झीत यक्व यक्व पुण्य प्राप्त जुइगु जुयाच्वंगु। बुद्ध धइम्ह व्यक्ति गज्याःम्ह खः, गुलि महत्त्वपूर्णम्ह खः धइगु सीके निंतिं बुद्ध गुण झीसं ब्वनाः पलाक सीकाः सीकातल धाःसा बुद्धया महत्व अले तिनि झीसं सिया वइ। बुद्ध धइम्ह व्यक्ति अज्याःम्ह व्यक्ति खः धकाः झीसं सीके फुपिं जुइ। उकिं बुद्धया गुंगू गुण मध्ये अरहं धइगु गुण अथवा वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धया गुण, एक न्हापांया गुण अरहं खः। अरहं धइगु हे वसपोलयात ब्रह्मा, देव व मनुष्यपिसं पुजा याये योग्य जुयाः बिज्याःम्ह जुयाच्वंगु। छाय् धाःसा वसपोल संसारया दुःखं मुक्त जुयाः बिज्याःम्ह नं जुयाच्वंगु। राग, द्वेष, मोह, सम्पूर्ण तृष्णायात निर्मूल यानाः चिचिधंगु गुप्त पापयात नं याना मबी ज्याःम्ह जुया निंतिं, मबी ज्याइम्ह जुया निंतिं वसपोलयाके गुंगू गुण मध्ये एक न्हापांया गुण अरहं गुण दुम्ह जुयाः बिज्यात धकाः झीसं सीका तयेमाःगु जुयाच्वंगु। उकिं वसपोलयात ब्रह्मा, देव व मनुष्यपिसं समेत नं पुजा याये योग्य जुयाः बिज्याःम्ह, आदर सत्कार तये योग्य जुयाः बिज्याःम्ह भगवान बुद्ध खः धकाः झीसं बांलाक थूसा तिनि वसपोल प्रति झीगु श्रद्धा प्वातीगु जुयाच्वंगु। उकिं वसपोलयात सत्था देव मनुस्सानं धकाः ब्रह्मा, देव, मनुष्यपिनि नं गुरु जुयाः बिज्याःम्ह वसपोल जुयाच्वंगु। छाय् धाःसा मनूतय्‌त जक वसपोलं उपदेश यानाः बिज्याइगु मखु, ब्रह्मा, देवपिन्त नं, देवतापिन्त नं उपदेश यानाः बिज्यात धइगु खँ बौद्ध ग्रन्थ त्रिपिटक अध्ययन यायेगु अवस्थाय् झीसं सीके फु। वसपोलं ब्रह्मापिन्त, देवतापिन्त, इन्द्रपिन्त उपदेश बी निंतिं, धर्मया खँ कना बिज्याये निंतिं चान्हय् 10 बजेनिसें 2 बजे तक देवतापिनिगु निंतिं, ब्रह्मापिनिगु निंतिं वसपोलं समय बिया तया बिज्याःगु दु। उकिं उगु समय देवतापिं वयाः, ब्रह्मापिं वयाः, इन्द्रपिं वयाः, वसपोलयात वयाः चान्हय् थःगु रश्मि जाज्वल्यमान प्रकट यानाः भगवान बुद्धयात वन्दना यानाः आदर सत्कार कयाः याकसिंगु थासय् फ्यतुनाः धर्म उपदेश न्यनाः न्यनेगुया नापं धर्म साकच्छा धकाः मथूगु धर्म सम्बन्धया खँ नं भगवान बुद्धयाके न्यनेगु जुयाच्वंगु। अज्याःगु सम्पूर्ण धर्मया खँ भगवान बुद्धं देवतापिन्त समेत नं ध्वाथुइकाः प्रष्ट जुइकाः उपदेश यानाः बिज्याइम्ह जूगु कारणं यानाः वसपोलयात बुद्ध धकाः धाःगु जुयाच्वंगु। कि वसपोलं उपदेश यानाः बिज्याइगु गुगु उपदेश खः, व उपदेश आदि मध्य अन्त्य थ्यंक नं कल्याण जुइगु रूपं उपदेश यानाः बिज्याइम्ह हे बुद्ध जुयाच्वंगु। बुद्ध छम्ह बाहेकं मेपिं सुं हे प्राणीपिसं, देवतापिसं, ब्रह्मापिसं निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु, निर्वाण प्राप्त जुइगु, संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये निंतिं लँ क्यना बिज्याइम्ह हे थ्व चक्रवालय् बुद्ध छम्ह बाहेक मेपिं सुं हे मरुगु जुयाच्वंगु दु। उकिं वसपोलया उपदेश न्ह्याबलें नं न्ह्यागु अवस्थाय् नं सत्य हे जुयाच्वनीगु जुयाच्वंगु दु। उकिं वसपोलया उपदेशयात थौंकन्हय्‌या भाषां धाल धाःसा साइन्टिफिक तरिकां आदि मध्य अन्त्य थ्यंक नं कल्याण जुइगु रूपं उपदेश याना बिज्याइम्ह हे तथागत सम्यक सम्बुद्ध जुयाच्वंगु दु। थज्याःगु गुण नं झीसं सीकातल धाःसा अले तिनि वसपोलया उपदेश अथवा वसपोलया शिक्षाया महत्व झीसं सीके फुपिं जुइगु जुयाच्वंगु दु। उकिं तुं वसपोलया श्रावक संघपिनिगु गुण गुंगू प्रकारया गुण जूगु जुयाच्वंगु दु। अले वसपोलया गुण, वसपोलपिनिगु गुण, संघया गुण गुंगू प्रकारया गुणयात नं झीसं बांलाक थूसा तिनि संघ धइपिं थज्याःपिं थुलि गुण दुपिंया नापं महत्व बांलाक थीगु अवस्थाय् तिनि झीसं भगवान बुद्धया शिष्यपिन्त आदर सत्कार तये सइ। आदर सत्कार तयेगु अवस्थाय् तिनि संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाणया शिक्षा उपदेश झीसं बांलाक न्यने फुपिं, न्यने धुनीगु अवस्थाय् तिनि दुःखं मुक्त जुइगु परम शान्तगु निर्वाण प्राप्त याये सःपिं वा फुपिं जुइगु जुयाच्वंगु दु। कि संघ धइपिं झीसं आदर सत्कार कयाः पुण्यखेतं धकाः पुण्य प्राप्त याये निंतिं मनूतय्‌त जक मखु, ब्रह्मा देवया नापं सम्पूर्ण मनूतय्‌त नं उत्तमगु बुँ समान जुयाः बिज्याःपिं वसपोल पुण्यक्षेत्र बुँ समान जुयाः बिज्याःगु जुयाच्वंगु दु। उकिं झीसं थ्व साधारण कथं बुद्ध धर्म संघया गुणयात झीसं थूसा तिनि, थुइके फुसा तिनि, झीसं बुद्ध धर्मप्रति क्वातुगु श्रद्धा उत्पन्न यानाः संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंगु दु। कि अले महापरित्राण, महापरित्राण पाठ धइगु हे भगवान बुद्धया पालय्‌निसें हे चलन चल्ति जुयाः वयाच्वंगु जुयाच्वंगु दु। महा धइगु तःधंगु, परित्राण धइगु पाठ जुयाच्वंगु दु। लेकिन चूल परित्राण धइगु साधारण 12 वटा पाठ यायेगुयात चूल परित्त धकाः धाइ। महापरित्राण धइगु 29 वटा परित्राण पाठ, थौं पाठ याइगु दु। नापं आतानाति न्यपु यायेगु अवस्था, कव कव यायेगु अवस्था, 30पु परित्राण पाठ, थौं भिक्षु संघपिनिपाखें परित्राण पाठ याना बिज्याइगु दु धइगु खँ ला थन छकपिं सकसिनं स्यूगु खँ खः। परित्राण धइगु हे, परि धइगु छताखेरं वयाच्वंगु भय विघ्न बाधायात, रोग व्याधियात हटे याना छ्वये फुगु आनिशंस दुगु जुया निंतिं यात परित्राण, त्राण धकाः जुयाच्वंगु दु। कि खला थ्व परित्राण पाठ द्वारा हे संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु आनिशंस दुगु परित्राण पाठय् दुथ्यानाच्वंगु दु। भगवान बुद्धं मनूतय्‌त जक मखु, देवतापिन्त उपदेश यानाः बिज्याना तया बिज्याःगु मंगल सूत्रया उदाहरण झीसं काल धाःसा, मंगल धइगु छु, सुयात कि मंगल जुइ, गज्याःगुयात मंगल जुइ धइगु विषय वसपोलं मंगल सूत्रय् बांलाक उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं देवतापिं वयाः भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु जेतवन महाविहारय् देवतापिं वयाः बहु देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं आकङ्क्षमाणा स्वस्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं धकाः आपालं देवतापिन्त मनूतय्त मंगल बीगु विषय 12 दँ तक, 12 वर्ष तक मनूतय् छलफल जुयाच्वंगु, मंगल दइगु छु दइगु विषय सीके मफुगु कारणं यानाः कि मनूतय्गु विषय नं छलफल। गुलिसिनं स्वयेगु, बांबांलाःगु स्वयेगु मंगल धाइपिं नं दु। गुलिसिनं बांबांलाःगु थीगु मंगल धाइपिं नं दु। गुलिं गुलिं बांबांलाःगु न्यनेगु अवस्थाय्, भजन न्यनेगु अवस्थाय्, विभिन्न प्रकारया खँ बांलाःगु न्यनेगु अवस्थाय् मंगल बी धकाः बिचाः यानाच्वनीपिं नं दु। झीगु समाजय् नं थौंकन्हय् नं न्हापांनिसें धकाः चले जुया वयाच्वंगु धकाः छेँ सगं कायेगु अवस्थाय् मंगल बीगु, ब्याहा वनेगु अवस्थाय् जाःगु घः स्वया वन कि ज्या यानागु सफल जुइगु, मंगल जुइगु धइगु विभिन्न प्रकारया समाजय् थौं तक नं मिथ्या दृष्टि कथं गुगु ज्या यायेगु अवस्थाय् मंगल मजुइगु कति खला। मंगल धइगु छु धइगु बांलाक मथूगु कारणं यानाः मनूतय् मंगलया विषय 12 दँ तक छलफल जुइधुंगु अवस्थाय् तिनि देवता देवलोकय् समेत नं मंगल धइगु छु धइगु सीके मफयाः व हे चर्चा च्वनाः गन भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु खः, उगु थासय् देवतापिं वयाः थःगु रश्मि जाज्वल्यमान रूपं प्रकट यानाः भगवान बुद्धथाय् न्ह्यःने वयाः भगवान बुद्धयात वन्दना यानाः ज्याछिंगु थासय् वय् नकतिनि ब्वनागु बहु देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं धकाः आपालं देवतापिनि मनूतय् विषय मंगल बीगु छु धकाः न्यना बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं 38गू प्रकारया मंगल बीगु उपदेश एकनापं देवतापिन्त कना बिज्याःगु जुयाच्वंगु दु। उकिं असेवना च बालानां पण्डितानाञ्च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमं धकाः 38गू मंगल मध्ये स्वंगू मंगल छपु गाथाय् उल्लेख जुयाच्वंगु दु। मूर्खपिं नाप सत्संगत मयात धाःसा झीत मंगल जुइगु, पण्डितपिनिगु सत्संगत यात धाःसा मंगल जुइगु, पूजा याये योग्यपिन्त पूजा यात धाःसा, नमस्कार यात धाःसा मंगल जुइगु खँ मंगल सूत्रया एकनापं मंगल जुइगु उपदेश छपु गाथाय् उल्लेख जुयाच्वंगु दु। ले मंगल सूत्रया उपदेश भगवान बुद्धं देवतापिन्त बिया बिज्याःगु अवस्थाय् 10,000गू कोटि अथवा 10,000गू करोड देवतापिं अरहन्त पद प्राप्त यानाः कया बिज्याःगु 10,000गू कोटि मंगल सूत्र छकः उपदेश याना बिज्याःगु अवस्थाय् देवतापिं अथवा व मंगल सूत्रया उपदेश न्यनाच्वंपिं, अन उपस्थित जुयाच्वंपिं जक मखु कि भगवान बुद्धया उपदेश याना बिज्याइ, भगवान बुद्धं उपदेश याना बिज्याइगु अवस्थाय् न्ह्यःने च्वंपिं जक मखु कि खने मरुपिं ज्याछिंगु थासय् देवतापिं समेत नं व उपदेशयात न्यनाच्वनी धइगु खँ ला झीसं बौद्ध ग्रन्थ अध्ययन यानाच्वनागु, अध्ययन यायेगु अवस्थाय् झीसं सीके फु। उकिं धर्म उपदेश बीगु अवस्थाय्, याना बिज्याइगु अवस्थाय् समन्ता चक्रवालेषु धकाः गुलि नं चक्रवालय् च्वंपिं देवतापिं दुगु खः। बुद्ध धर्म व संघप्रति श्रद्धा दुपिं खः। थ्व धर्म उपदेश यायेगु समय खः। छिमिसं नं थ्व धर्म उपदेश न्यँ वा धकाः देवतापिन्त नं आराधना यायेगु अथवा सःतेगु थ्व गाथा जुयाच्वंगु दु। उकिं धर्म उपदेश याना बिज्याइगु अवस्थाय् देवतापिं वयाः नं ज्याछिंगु थासय् च्वनाः धर्म उपदेश न्यं वइगु दु धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थ अध्ययन यायेगु अवस्थाय् झीसं सीके फु। छगू समय छम्ह जंगलय् छम्ह भन्ते नं भिक्षुनं महासमय सूत्र उपदेश पाठ याना बिज्याःगु अवस्थाय् छम्ह देवतां व महासमय सूत्र न्यनाः महासमय सूत्र पाठ याये धुंगु अवस्थाय् व देवतां साधुकार बियाहल धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अले व भन्ते नं सुनां साधुकार ब्यूगु धकाः न्ह्यःने प्रकट जुवाः जाःगु अवस्थाय् देवता छम्ह वयाः भगवान बुद्धं उपदेश याना बिज्याःगु थ्व महासमय सूत्र उपदेश याना बिज्याःगु अवस्थाय् जि नं उपस्थित जुयागु दु। उकिं लिपा आः थःपिन्सं पाठ याना बिज्याःगु कारणं यानाः पाठ सिधये धुंगु अवस्थाय् जिं हे साधुकार बियागु खः धकाः व देवतां व भन्तेयात कंगु खँ नं, धाःगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। व थें तुं भगवान बुद्धया पालय् वैशाली विभिन्न प्रकारया समस्या उत्पन्न जूगु अवस्थाय्, मनूतय्त दुःख जूगु अवस्थाय्, मनूतय् रोग फैले जूगु अवस्थाय्, मनूतय्त भूत प्रेत इत्यादि किसिमं दुःख बियाः समस्या उत्पन्न जूगु अवस्थाय् नं जनतापिं वनाः जुजुयात थज्याःगु भय विघ्न बाधा जूगु कारणं यानाः थज्याःगु भय विघ्न बाधा हटे याये निंतिं विभिन्न प्रकारं पूजा पाठ यायेमाल, यज्ञ यायेमाल, थाय्‌केमाल धकाः विभिन्न प्रकारं प्रस्ताव तःवंगु जुयाच्वंगु दु। जनतापिन्सं छु छु धाःगु खः, गय् या धाःगु खः, व सम्पूर्ण ज्या वैशालीया जुजुं यानाब्यूगु जूसां तबि नं भय विघ्न बाधा, भूत प्रेत इत्यादिपिन्सं दुःख ब्यूगु तना मवंगु कारणं यानाः छम्ह उपासक जुयाच्वंम्ह, राजदरबारय् च्वनाच्वंम्ह व्यक्तिं नं जुजुयात भगवान बुद्ध उत्पन्न जुयाः बिज्याःगु दु। उकिं भगवान बुद्ध धइम्ह थज्याःम्ह व्यक्ति खः कि गुगु वसपोलया सत्य वचन द्वारा परित्राण पाठ याइगु अवस्थाय् सम्पूर्ण भय विघ्न बाधा हटे जुयावने फु। उकिगु आनिशंस जूगु नापं भूत प्रेत इत्यादिपिन्सं दुःख बिल धाःसा नं हटे याना छ्वये फुगु सत्य वचन वसपोलयाके दुगु जुयाच्वंगु दु। नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण समेत नं प्राप्त याये फुपिं दीगु आनिशंस कथं दइगु कथं उपदेश पाठ याना बिज्याना बिज्याये फुम्ह भगवान बुद्ध उत्पन्न जुयाच्वंगु दु धकाः सल्लाह ब्यूगु कारणं यानाः वैशालीया जुजुया नापं जनतापिन्सं भगवान बुद्धयात निमन्त्रणा यानाः रत्नसूत्र पाठ भगवान बुद्धं आनन्द भन्तेयात स्यना बिज्याये धुंकाः यंकिञ्चि वित्तं इदं वा हूढं वा धकाः थ्व रत्नसूत्रया पाठ गाथा ब्वनाः ज्वःल्हाः याना बिज्याःगु अवस्थाय् दुर्भिक्ष जुयाच्वंगु, वा मवसें च्वनाच्वंगु नं वा नं वयाः फोहर जुयाच्वंगु सम्पूर्ण हटे जुयाः रोग व्याधि अनेक प्रकारया रोग उत्पन्न जुयाच्वंगु कारणं यानाः महामारी उत्पन्न जुयाच्वंगु कारणं यानाः मनूतय् समस्या जूगुयात परित्राण पाठ यानाः ज्वःल्हाः याना बीगु अवस्थाय् वा वयाः थज्याःगु फोहर खलाथी महामारी रोग उत्पन्न जुइगु अवस्थाय् मनूत सिनाः उइगु थाय् समेत नं मदयाच्वनीगु व उइ मफयाः लँय् विभिन्न थासय् वांछ्वयातइगु चलन नं न्हापा दुगु जुयाच्वंगु दु। अय् वांछ्वयातःगु कारणं यानाः दुर्गन्धं यानाः व फोहरं यानाः मनूतय् रोग उत्पन्न जूगु कारणं यानाः अज्याःगु रोग नं परित्राण रत्नसूत्र पाठ द्वारा अज्याःगु सम्पूर्ण रोग व्याधि भय अन्तराय दुर्भिक्ष हटे जुयाः वा वयाः सम्पूर्ण व वैशाली शहरया भय विघ्न बाधा, रोग, भूत प्रेत इत्यादिपिन्सं दुःख बियाच्वंगु नं हटे जुयाः वन, तनावन धइगु खँ नं रत्नसूत्रया निदान ब्वनेगु अवस्थाय् झीसं सीके फु। अले व हे रत्नसूत्र भगवान बुद्धं उपदेश याना बिज्याःगु अवस्थाय् 84,000 प्राणीपिं वा देवता मनुष्यपिं समेत नं 84,000 प्राणीपिं दुःखं मुक्त जुयाः वन धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् रत्नसूत्रया निदानय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अले विश्वय् शान्तिया निंतिं, विश्वय् कल्याणया निंतिं, बहुजन हित सुख मंगलया निंतिं भगवान बुद्धया उपदेश मदय्क मगाःगु जुयाच्वंगु दु। भगवान बुद्धया पालय् नं बुद्धया उपदेश तसकं महत्त्वपूर्ण दु धइगु खँ त्रिपिटक अध्ययन यायेगु अवस्थाय् झीसं सीके फु। थौंकन्हय् नं झीत विभिन्न प्रकारया समस्या वइगु अवस्थाय्, दुर्भिक्ष वइगु अवस्थाय्, रोग जुइगु अवस्थाय् अज्याःगु भगवान बुद्धया सत्य वचन परित्राण पाठ याइगु चलन झी नेपालय् जक मखु कि थाइल्यान्ड, बर्मा, लंका, बौद्ध देशय् न्ह्याथाय् नं थ्व सत्य वचन पाठ द्वारा हे अज्याःगु रोग, व्याधि, भय, विघ्न, बाधा हटे जुयाः वन धइगु खँ बौद्धपिन्सं जक मखु, मेमेपिं अबौद्धपिन्सं नं सीकाच्वंगु खँ झी सकसिनं स्यूगु खँ खः। उकिं तुं भगवान बुद्धया उपदेश बुद्धया पालय् गुलि महत्त्व दुगु खः। भगवान बुद्धं बियाबिज्याइगु उपदेश सम्पूर्ण बौद्धपिन्त जक मखु कि सम्पूर्ण मनूतय्त, देवतापिन्त या नापं संसारया दुःखं मुक्त जुयाः वनेगु श्रद्धा दुपिं, इच्छा दुपिन्त समेत नं मदय्क मगाःगु शिक्षा उपदेश बियाबिज्याइम्ह हे भगवान बुद्ध जुयाच्वंगु, तथागत जुयाच्वंगु कि वसपोल जीवमान कालय् वसपोलं छम्ह व्यक्ति, गुम्ह न्हय्न्हु जक आयु दुम्ह, आयुवज्जन कुमार धइम्ह छम्ह मचाया, न्हय्न्हु आयु दुम्ह मचायात मण्डप दय्काः परित्राण पाठ, न्हय्न्हु न्हय्चा परित्राण पाठ यानाबिज्याःगु अवस्थाय् व मचाया आयु 102 दँ तक मत धइगु नं मना अनन्त जुयाः वन धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थुकिं यानाः परित्राण पाठ झीसं न्यने जक न्यनेगु मखु कि परित्राण पाठया महत्त्व, परित्राण पाठ द्वारा झीत गुलि आनिशंस दइ धइगु खँ, व आनिशंस दय्केगु निंतिं थुकिं झीत विभिन्न प्रकारया उपदेश बरोबर न्यनाच्वनेमाःगु जुयाच्वंगु। परित्राण न्यनागुया महत्त्व दय्केत बुद्ध, धर्म व संघप्रति विश्वास दुपिं जुइमाः, नापं शील पालन यानाच्वंपिं नं जुइमाः। अले गुगु त्रिरत्नप्रति श्रद्धा तयाः धर्म उपदेश न्यनेगु अवस्था, परित्राण पाठ न्यनेगु अवस्था, झीपिं पारमिता पूवंपिं जुल धाःसा न्यनाच्वंगु थासय् हे च्वनाः हे संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थें गनं प्राप्त याये फुपिं जुइगु आनिशंस दुगु परित्राण पाठ हे उछ्यानाच्वंगु दु। उकिं परित्राण पाठ यानाबिज्याइपिं नं हने ध्वदुपिन्सं पाठ याये मसःपिन्सं अशुद्ध रूपं पाठ यात धाःसा नं व परित्राणया गुलि महत्त्व दयेमाःगु खः, उलि महत्त्व मदइगु जुयाच्वंगु दु। उकिं परित्राण पाठ यानाबिज्याइपिन्सं नं परित्राणयात शुद्ध रूपं पाठ यायेमाःगु जुयाच्वंगु दु। शुद्ध रूपं धइगु झी अशुद्ध जुल कि गुलि झीत शब्द थुइमाःगु खः, उलि शब्द झीसं थुइके मफइगु जुयाच्वंगु दु। उकिं झी नेवाः भाय् अथवा नेपाल भाषाय् नं वा वयाच्वन धइगु अवस्था व शब्द हे, व शब्द छ्यल धाःसा वा वयाच्वन धइगु झी लः वयाच्वंगु, वा फुति फुति वयाच्वंगु धकाः सीकेमाः। वयात उकित बाया नं वके क्वाः फयाबिल कि बा वयाच्वन धाल धाःसा छु जुइ? लः बा वयाच्वंगु, वा वःगु मखु कि बा वःगु जुयाच्वंगु जुइ। उकिं छकूचा शब्द पाठकया, अथवा थ्वयेगु पाठकया मेगु अर्थ जुयाच्वंगु जुयाच्वंगु नं। उकिं व थें तुं तू धइगु चाकुसे च्वंगु ह्रस्व तू च्वन कि नयेगु तू जुइगु जुयाच्वन। थन तुतिमा धइगु चलन दु नं, तुमा मखु कि तुतिमा धइगु चलन दुगु जुयाच्वन। व थें तुं दीर्घ तू च्वन कि, तथातिथ्या तू च्वन कि चिकं पिकायेगु तू जुइगु जुयाच्वन। कि झीसं परित्राण पाठ यायेगु अवस्थाय् शुद्ध रूपं पाठ यात धाःसा उकिं झीसं यक्व यक्व न्यनेगु अवस्थाय् पुण्य प्राप्त जुइगु नं जुयाच्वन। पाठ याना बिज्याइपिन्सं अर्थ थुइकाः नं पाठ यायेमाःगु जुयाच्वन। नापं पाठ याना बिज्याइपिन्सं पाठ न्यनाच्वंपिनि प्रति करुणा तयाः पाठ याना बीमाःगु जुयाच्वन। गनय् ध्वदु थें शत्रुभाव तयाः लाभ सत्कार यायेत इच्छा यानाः पाठ याना बिल धाःसा व पाठया गुलि महत्व दयेमाःगु खः, पुण्य दयेमाःगु खः, उलि पुण्य प्राप्त मजुइगु जुयाच्वन। व थें तुं पाठ याना बिज्याइपिनि जक अंग पूवनेमाःगु मखु कि पाठ न्यनीपिं व्यक्तिपिनि नं अंग पूवनेमाःगु जुयाच्वन। धाल धाःसा पञ्च महापापय् मलाःम्ह व्यक्ति जुइमाःगु जुयाच्वन। परित्राणया महत्व, परित्राण यानाः दक्व पुण्य दय्केत परित्राण मनूत पञ्च महापापय् मलाःम्ह जुइमाः। पञ्च महापापय् मलाःम्ह धइगु हे भगवान बुद्धयात या शरीरय् दिप्ति मकाःम्ह जुइमाः। अरहन्त जुयाः बिज्याये धुंपिन्त हिंसा मयाइम्ह जुइमाः। काय् म्ह्याय्‌पिन्सं मां व बौयात मस्याःम्ह जुइमाः। अले संघभेद मयाःम्ह जुल धाःसा, न्यागू मध्ये छगू यात धाःसा परित्राणय् द्वारा गुलि फाइदा दयेमाःगु खः, उलि फाइदा मदइगु जुयाच्वन। उकिं झीसं सीका परित्राण न्यना बिज्याइपिं नं पञ्च महापापय् मलाःपिं जुइमाःगु जुयाच्वन। अथे तुं मिथ्या दृष्टि मदुम्ह जुइमाःगु जुयाच्वन। परित्राण प्रति श्रद्धा मदुम्ह, विश्वास मदुम्ह जुल धाःसा परित्राण पाठ न्यनाच्वंसां नं झीत गुलि फाइदा पुण्य प्राप्त जुइमाःगु खः, उलि पुण्य प्राप्त मजुइगु जुयाच्वन। थुकथं भगवान बुद्धया उपदेश विश्व कल्याणया निंतिं, विश्वय् सुख शान्तिया निंतिं ब्रह्मा, देव, मनुष्यपिन्त समेत नं मदय्क मगाःगु शिक्षा बियादीम्ह जुयाच्वन। अकिं झीसं पुण्य साधन यानाः महापरित्राण पाठ द्वारा झीसं पाठ याना वनेगु अवस्थाय् विभिन्न प्रकारया भय विघ्न बाधा हटे जुया वंतइगु खँ परित्राणया निदान वनेगु अवस्था झीसं सीके फु। अकिं थथे झीसं पुण्य साधन यानाः कुशल कार्य यानाः परित्राण पाठ न्यनेगु अवस्थाय् बुद्ध, धर्म, संघ प्रति श्रद्धा तयाः शरणय् वनाः शील बांलाक पाठ यानाः परित्राण पाठ न्यन धाःसा झीसं इच्छा यात व नं पूवंके फुपिं जुइगु जुयाच्वन। नापं थःगु निंतिं नं थ्व यानागु पुण्य द्वारा संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइमाः धकाः नं आशिका यायेगु जुयाच्वन। विदेशय् च्वनाच्वंपिं ज्ञाति बन्धुपिन्त नं थ्व यानागु पुण्य द्वारा निरोगी जुइमाः, ज्या याःगु सफल जुइमाः, भय विघ्न बाधा हटे जुया वनेमाः धकाः नं पुण्य इनाबीगु जुयाच्वन। नापं दिवंगत जुया बिज्याये धुंपिं ज्ञाति बन्धुपिं थःपिं दत धाःसा नं थ्व यानागु पुण्य न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां नं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, खःथाय्, पिन्थाय्, बांलाथाय् जन्म जुयाः संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइमाः धकाः पुण्य त्वःता बीगु जुयाच्वन। भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु अनुसारं वसपोलया उपदेशयात लुमंकाः थथे भिक्षु संघपिनिपाखें महापरित्राण पाठ न्यनागु पुण्य द्वारा, थ्व हे पुण्य द्वारा झी सकसितं दाता परिवारपिनिया नापं झी उपस्थित जुया बिज्याःपिं सम्पूर्ण श्रद्धालुपिन्त नं थःथःम्हं नं थःगु इच्छा अनुसारं रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायुया नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइमाः धकाः आशिका यानादीगु व चाहिँ नं थ्व हे पुण्यद्वारा शुभंकर जुयाः बिज्याःगुलिं धायेगुलिं झी थःथितिपिन्त लुमंकाः नयेगु, त्वनेगु, पुनेगु, थःथाय् थीथाय् बास लानाः संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण छकः नं प्राप्त याये मतिइ जुइमा धकाः मतिइ तया बिज्याःगु। उकिं थौं महापरित्राण पाठ धर्म उपदेश बियाः निंतिं आयुष्मान विमल वसपोलं प्रार्थना याना बिज्याःगु कारणं यानाः, निमन्त्रणा याना बिज्याःगु कारणं यानाः वसपोलयात नं यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। नापं वसपोल प्रमुखं थ्व महापरित्राणया दातापिं व झी सकसितं नं हानं छकः संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण छकः नं प्राप्त यानाः संसारया दुःखं मुक्त जुयाः वने फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः साधुवाद देछायागु दयेगु। साधु, साधु, साधु। वसपोल अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय धम्मशोभन महास्थविर भन्तेपाखें झी सकसियां नं श्रद्धा आस्था गौरवपूर्वक महापरित्राणया बारे उपदेश श्रवण याये खन। थ्व झीगु निंतिं छगू सौभाग्यया विषय नं खः। आः थुया ल्यू वसपोलप्रति श्रद्धा आस्था तयाः दाता परिवारपिनिगु पाखें धर्म पुजा यायेगु ज्याझ्वः छकूचा दु। अय्‌जुयाः थौंया दाता श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारया छम्ह श्रद्धालुम्ह उपासक नाति महर्जन उपासकयात धर्म पुजा याये निंतिं थन भन्तेयाथाय् बिज्याये, झाये निंतिं इनाप यानाच्वना। वसपोलं धर्म श्रवण यानाः धर्म पुजा यायेगु श्रद्धा थुकिं, थुकिं। शान्त दान्तपूर्वक धर्म श्रवण यानादीपिं बिज्याःपिं सकसितं नं मंगल मैत्री सहित साधुकार देछानाच्वना। धात्थें चाहिँ धर्म पुजा भन्तेयात प्लिज बीगु का। तसकं सकसियां साधुकार देछानाच्वना। साधु, साधु, साधु। आः थन ल्यू झीगु, थन झी मण्डपय् थीथी विहार कथं बिज्याःपिं, विशेषं थन झी अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष धम्मशोभन भन्ते जुल। अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष श्रद्धेय मणिमण्डप विहारया प्रमुख शीलभद्र महास्थविर भन्ते नं थन मण्डपय् बिज्याये धुंकूगु दु। अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया थन महासचिव, बौद्ध जनविहारया प्रमुख श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्ते नं थन बिज्यानाच्वंगु जुल। अनं ल्यू संघाराम विहारपाखें बिज्याःम्ह वसपोल अखिल नेपाल भिक्षु महासंघया कार्यकारिणी सदस्य उपतिस्स महास्थविर भन्ते नं बिज्याये धुंकूगु दु। अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष तोखा विहारया विहार प्रमुख श्रद्धेय सत्तातिस्स महास्थविर भन्ते नं थन मण्डपय् बिज्याये धुंकूगु दु। अथें तुं तोखा विहारं हे कोलित महास्थविर भन्ते नं थन बिज्याये धुंकूगु दु। अथे बनेपांनिसें कयाः थौं मेदंकर महास्थविर भन्ते नं थन बिज्याये धुंकूगु दु। अनं धापाखेल विहारया प्रमुख श्रद्धेय ज्योतिमा भन्ते नं थन बिज्याये धुंकूगु दु। अथें तुं कुति विहार कोटेश्वरपाखें नं विहार पाखें बिज्याःम्ह वसपोल रेवत स्थविर भन्ते नं थन बिज्याःगु दु। अनं लिपा थेचो वेलुवनाराम विहारपाखें नं चण्डीमो भन्ते नं थन बिज्याये धुंकूगु दु। नापं मेमेपिं भन्तेपिं नं आः बिज्यानाच्वंगु क्रम जारी हे दु। सकसितं नं मैत्रीपूर्ण लसकुस यासें थौंयागु थ्व महापरित्राण श्रद्धेय भिक्षु संघप्रति आदरपूर्वक, गौरवपूर्वक न्हिच्छियंकं परित्राण याना बिज्यायेगु प्रार्थना यानाच्वनागु जुल। आः थुया ल्यू वसपोल श्रद्धेय भिक्षु महासंघपाखें सामूहिक महापरित्राण जुइ। थ्व परित्राणया बारे ला छःपिन्सं न्यने हे धुंकूगु खः। अय्‌जुयाः सकसियां नं श्रद्धा, आस्था, गौरवपूर्वक सामूहिक परित्राण श्रवण यायेगु निंतिं सकसियां नं छकः साधुकार देछाना बिज्याहुँ। आः सुरु याये निंतिं संघयापाखें परित्राण यायेगु आराधना धकाः यायेमाः। थन चाहिँ छम्ह भन्ते विशेष थन आराधना याका बिज्याये निंतिं थन थौंया धर्मासनय् च्वना बिज्यानातःम्ह धम्मशोभन भन्तेयात महापरित्राणया आराधना याका बिज्याये निंतिं नं प्रार्थना यानाच्वना। दाता परिवारपिन्सं लगे भन्ते धयाहःथें तुं पालि भाय् धायेमाःगु जुयाः भचा मसय्‌गु, तर पाय्‌छि जुइक चाहिँ धायेमाः नि। छकः सकसियां साधुकार धयादिसँ। अथे स्वयाः भाषण जु। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, महापरित्राण पाठ वा परित्राण पाठ न्यना बिज्याये निंतिं परित्राणद्वारा सम्पूर्ण दुःख मदया वनेमा, भय मदया वनेमा, रोग मदया वनेमा धकाः प्रार्थना यायेगु दुगु जुयाच्वंगु। उकिं छलपोल छिकपिं सकसिनं ल्हाः 14 लपा बिन्ति यानाः नमो तस्स श्लोक ब्वना बिज्याहुँ, अले जिं धाःथें धयाः प्रार्थना याना बिज्यायेगु जुइगु। साधुकार बियाः नमो तस्स पाँच लपा ब्वना बिज्यायेगु जुइगु। साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। विपत्तिपतिपाहाय। विपत्तिपतिपाहाय। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बदुक्खविनासाय। सब्बदुक्खविनासाय। परित्तं ब्रूथ मङ्गलम्। परित्तं ब्रूथ मङ्गलम्। विपत्तिपतिपाहाय। विपत्तिपतिपाहाय। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बभयविनासाय। सब्बभयविनासाय। परित्तं ब्रूथ मङ्गलम्। परित्तं ब्रूथ मङ्गलम्। विपत्तिपतिपाहाय। विपत्तिपतिपाहाय। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बरोगविनासाय। पवित्तं बुद्धमङ्गलं। पवित्तं बुद्धमङ्गलं। साधु, साधु, साधु। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, पुण्य द्वारा, परित्राण पाप यानागु द्वारा, कुशल कार्य द्वारा, त्रिशरण परिवारपिं सकसितं रोग व्याधि भय अन्तराय विघ्न बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायु नापं संसारया दुःख मुक्त जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण थ्यंक नं झी सकसिनं नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः नापं थ्व हे पुण्य द्वारा सम्पूर्ण देवतापिं, सम्पूर्ण प्राणीपिं नं सुख शान्ति प्राप्त जुयाः, आः जुयाच्वंगु गुगु डेंगु रोग इत्यादि व कोरोना इत्यादि नं दयाच्वंगु दत धाःसा व सम्पूर्ण रोग हटे जुयाः वनेमा धकाः मतिइ तयाः साधुकार बियाः परित्राण पाठ न्यनादियागु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानां बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, ञायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। अथ खो अञ्ञतरा देवता अभिक्कन्ताय रत्तिया अभिक्कन्तवण्णा केवलकप्पं जेतवनं ओभासेत्वा येन भगवा तेनुपसङ्कमि उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादेत्वा एकमन्तं अट्ठासि। एकमन्तं ठिता खो सा देवता भगवन्तं गाथाय अज्झभासि। बहू देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं। आकङ्खमाना सोत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम्। असेवना च बालानां पण्डितानां च सेवना। पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम्। पतिरूपदेसवासो च पुब्बे च कतपुञ्ञता। अत्तसम्मापणिधी च एतं मङ्गलमुत्तमम्। बाहुसच्चं च सिप्पं च विनयो च सुसिक्खितो। सुभासिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम्। मातापितुपट्ठानं पुत्तदारस्स सङ्गहो। अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम्। दानं च धम्मचरिया च ञातकानं च सङ्गहो। अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम्। आरती विरती पापा मज्जपाना च संयमो। अप्पमादो च धम्मेसु एतं मङ्गलमुत्तमम्। गारवो च निवातो च सन्तुट्ठी च कतञ्ञुता। कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमम्। खन्ती च सोपचस्सता समणानं च दस्सनं। कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमम्। तपो च ब्रह्मचरियं च अरियसच्चान दस्सनं। निब्बाणसच्छिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमम्। पुट्ठस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति। असोकं विरतं खेमं एतं मङ्गलमुत्तमम्। एतादृसानि कत्वान सब्बत्त विराजतु। एतेन सच्चमंगलेन होतु ते जयमंगलम्। यानीदं भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि वा अन्तलिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अथोपि सक्कञ्च सुणन्तु भासितम्। तस्मा हि भूता निशामेथ सब्बे मेत्तं करोत मानुषिया पजाय। दिवा च रत्तो चारन्ति ये बलिं तस्मा हि ने रक्खत आपमत्ता। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा सत्तेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रतनं पणीतम्। एतेन सच्च